कि गजबे सजल हो झाती बलम तनी अरे काशी घुमा दना कि गजबे सजल हो झाती बलम तनी काशी अरे गजबे सजल हो झाती बलम तनी काशी घुमा काशी घुमा दो बनारस घुमा दो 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 और जहवा के भोला निवासी बलम तनी काशी घुमा दो हवा के भोला निवासी बलम तनी काशी घुमा और जहवा के भोला निवासी बलम तनी काशी घुमा दो अरे हवा के भोला निवासी बलम तनी काशी घुमा बाबा विश्वनाथ जी के दर्शन करा दो बाबा विश्वनाथ जी के दर्शन करा दो अन्नपूर्णा के चरण छुआ दो अन्नपूर्णा के चरण घुमा दो बाबा विश्वनाथ जी के दर्शन करा बाबा विश्वनाथ जी के दर्शन करा दो अरे माई अन्नपूर्णा के चरण छुआ माई अन्नपूर्णा के चरण छुआ दो पटी जाई पटी जाई लख 84 बलम तनी काशी घुमा दो और गजबे सजल हो झाती बलम तनी काशी घुमा सजल हो काशी बलम तनी काशी घुमा संकट मोचन भैरव कभी सोनाथ जी अस्सी घाट के निराली बात जी और संकट मोचन भैरव अस्सी घाट के निराली बात जी आरती देखे के अखिया पियासी बलम तनी काशी घुमा दो आज देखे के अखिया पियासी जन्म तनी काशी घुमा दो और गजबे सजल हो झाती बलम तनी काशी घुमा दो देखे सजल हो जाती बलम तनी काशी घुमा दो